अरे नमस्कार प्रणाम रउआ लोग के स्वागत है हमारा यूट्यूब चैनल में। रउआ लोग देखते हैं टांडो स्कॉट यूट्यूब चैनल। और ए बेरा देखनी है कि आके बाबू रोआ तारन कि बताओ तनी सुनी लो। हमार एकदम राजन सिंह मुकुट बाबू बड़ा जवान आके रो ए बेरा थोड़ा सा दिलासा देवे के कहतरन, सोचतरन ये मजाक बनावतरन। आई डोंट नो एकरा बारे में तो आदमी उहे जाना तरन कि का बा उनकरा मन में। लेकिन जितना उनकरा बतिये से झलकता ना कि हाँ कि महेश पांडे के अगर कुछ मेडिकल टर्म का अगर खराब बा तो उनको ओकर मजाक बनावता रहन। अरे मजाक बनावला से कुछ ना होई, भगवान के हाथ में बा। और वो लोग से भगवान से जितना भी महेश पांडे खेसारी भाई के जितना भी फैंस बा और भोजपुरी समाज के रवा लोग पर दुआ करी लो कि एगो एगो इंसान बच जाए इंसानियत के नाते। बाकी बाकी दुश्मनी अपना जगह पर बा और इंसानियत